समूढवसियवाग्गो सुरेश्वाहा हिमाणि गन्धाक्षतपुष्पाणिं दुर्वाङ्कुराण बिल्वपत्राणिं तुलसीदलानिं समर्पयामि मातेश्वरि गङ्गादिव्यै नमः नानापरिमलद्रव्याणि ओम हिरिवभोगैः व्रजे दिवाहुञ्जाय हेदिं परिबाधमानः हस्तगणो विश्वाप्पयुणानि विद्वान् पुमान् पुमाग्गुसं परिबाधुभ्यसवदः सिन्धोरिव प्राध्वने सूधनासो पादप्रमियः पदयं दिज्वाः त्रिदस्य धारा अरुकोणपादिकाष्ठा बिन्दन्दोर्मिभिः पिन्वमाणः सौभाग्यद्रव्याणिं सिन्दूराभूषणं समर्पयामि मातेश्वरि गङ्गादिव्यै नमः नैवेद्यं नाभ्या आसीदं दारिक्षको श्रेष्ठोर्द्यौः समवर्तताभ्याम्भो मर्दितः श्रोत्रार्धथालोकाम् अकल्पयं न नैवेद्यं निवेदयामि नैवेद्यां देवं प्राणाय स्वाहा ओम अपानाय स्वाहा ओम व्यानाय स्वाहा ओम उदानाय स्वाहा ओम सबाणाय स्वाहा ब्रह्मणे नमः मध्ये मध्ये पाणिमुत्तरा बोधनं जलं समर्पयामि हस्तौ प्रक्षालनम् कहाँ ताक रहा है आरारदिग्यं ज्वालामालिन्यै नमः ह्रीं रत्नेश्वर्यै नमः सर्वोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पाणि समर्पयामि ज्वालाकरालमत्युग्रं मसेसासुरसूदनं त्रिशूलं पादनो